सकरमा रिपोर्ट शामिल क्यों था मुख्तार हुसैन समोजी प्रिया कुमारी हिंदू बिरादरी समेत अगवा थियल कश्मोर धरणे ते वेठल कारकुननि सां यकचति जो इज़हार करण लाइ शौकत नुरारी सहाफ़ी बि समेत सोशल वर्करनि शाइता खोसो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में हिंदू बिरादरी जे सरदे कारकुननि वकीलनि बबलो बाईपास ते धरणो लॻायो जंहिं में वॾे अङ में सिविल सोसायटी सियासी समाजी ऐं शहरनि वॾे अङ में शिरकत कई धरणे में वकील बिरादरी समेत सहाफ़ी बि मौजूदु हुआ हुन मौके ते धरणे खे ख़िताबु कंदे मुज़ाहिरीन जो चवणु हो त मासूम नीगरी प्रया कुमारी जे वालदेन खे कहिड़ी के सज़ा ॾिनी पई वञे ॿ साल गुज़री विया पर प्रिया कुमारी जो को बि पतो न पियो ॿी तरफ़ पंज कलाकनि ताईं धरणो जारी रहियो जंहिं जे करे सवन जी तइदाद तात में गाॾियुनि जूं कतारूं लॻी वयूं जंहिंखां पोइ वाक़े वारी हंध हथ जी पुलिस पहुची एतिजाज कंदड़नि सां ॻाल्हियूं कयूं पुलिस जी ख़ातिरी बात धरणो ख़तमु करण जो ऐलान कयो वियो सब्सक्राइब करें पाक सोच न्यूज़ को और बेल आइकन को दबाना ना भूलें और बाबर रहें हमारे आने वाले हर नए वीडियो से